आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो, आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त देख सकत हा, आज अभी 8 बजत हे अउ हमर गांव डहर बेरा नइ दिखत हवे। अब जानते हैं कि कल झक्कर करे हे, आज झक्कर करे हे, त दे बादर म मुंदा गे हवे बेरा ह, सूरज ह। अउ हमर गांव के डोंगरी पहाड़ म गुंगुर घलोक बरसत हे, पता नहीं, कथे नहीं, एक ठी कहावत हे कि गुंगुर धोला आही पानी कहिके। आप मन के गांव तरफ अइसन हे, बुजुर्ग सियान मन कथे के नहीं कहे, त पता नहीं फेर आ सकत हे, कहू लागत हे। अउ ये दे जेन डहर बेरा बुड़थे, मतलब पश्चिम दिशा डहर, ये दे छांट असन करत हे। अब का जाने, अगर छांट देथे त बढ़िया रहिस हे, काबर कि कई जने के खेत म करपा फंसे फंसे हवे। कई जने का कहूँ, हमरे खेत म एक ठी म मतलब डोहारे के लइक रहिस हे, तेन ह भीज गे हवे। अउ एक ठी आधा लुआ हवे, मौसी ह लुए रहिस हे, वो भी बिसनी धान हे। अब जान सकत हे बिसनी धान का होथे तेन, महंगा, मतलब जादा कीमत म बेचाथे। अउ ओखर चौर ह बढ़िया पातर लगथे, ओखर भात ल खइहा त, अउ छोटे-छोटे दाना रथे ओखर, बढ़िया ले रूब रूब ले दिखत रथे। त अइसना म मतलब भीग जही त अक्खर जही। आज अगर मौसम ह खोल देही त बढ़िया रथिच। अइसे सबे डहर अइसे बदली दिखत हे। त आप मन के गांव तरफ कइसन हे मौसम? हवे बेरा उठ गे, हाँ, बेरा तो उठ गे हे, लेकिन इसने दिखत हे कि नहीं दिखत हे। अउ का बोलथे, पानी वानी थोड़े गिरत हे। अभी तो अइसे लागत हे, छांट के लागत हे, अब पता नहीं। संगवारी हो, एदे देख सकत हा, हमर एहा घरे जहा के आय, करमडांड़ बोलथे हमर गांव के, हमर मोहल्ला ला, जेन जहा हमर रथन तेन जहा ला। त देख सकत हा, आधा लुआ हवे अउ आधा एदे करपा ह पानी म भीज गे हे संगवारी हो। अउ का बोलथे, पड़हे सही बोलथे, तेन म मतलब डोहारे ला बांचे हे, ओहा पूरा खेत भर ह लुआ गे हवे। अउ उसने हमर गांव के सरई डबरा बोलथे वो डहर ला खेत, त ओहू जहा मतलब इसने आधा लुआ हे, आधा ह लुआए ला बांचे हवे। त आप मन के गांव तरफ अइसन हे, मतलब खेत म करपा फंसे हवे कि डोहरा गे हवे कि कई झन के बोझा फंसे हवे। अउ अभी तो दे डहर ला बढ़िया छांटत हे, जादा बदली नहीं दिखत हवे। अउ दे हल्का फुल्का ध्यान से देखे त घाम कर रथे। ए बोझा भैया, का नाम हावे तोरे वो, का नाम हावे तोरे। संगवारी हो, आज हमन जात हन घूमे ला। अभी काम बूता नइ हे, झक्कर पानी म ना धान डोहारे सकत हन, ना करपा बांध सकत हन, ना लुवे सकत हन। त हमन एदे स्नान करके जात हन घूमे ला। अब कहाँ ला घूमे जात हन, उहाँ ला जाए के बाद, पहुँच के बाद बतात हों। तब तक के अगोरा म रहिहा। अब एदे हमर संगी एहा हमला लेके जाथे घुमाए ला, मतलब हमर बाइक। त आप मन अइसन हे ठंड के दिन में जैसे काम बूता रथे त घूमे वगैरह जथे कि नहीं कोनो गांव शहर, चाहे कोनो दर्शनीय स्थल या जलप्रपात जगह। त अभी हमन पहुँचे हन बेलपत कथे तेन गांव के आघू, मतलब बीच म हन दे भद्रा प्लांट म। त एहू डहार पानी झक्कर के असर देखे ला मिले हावे, मतलब पानी गिरे हावे, जइसन हे कल हमर गांव डहार गिरत रहिस तइसने। भुइयां ह कच्चा कच्चा हे, ओतेक जादा नइ गिरे हावे एहू डहार। अउ आप मन सोचत होइहा कि कोरोना हट गे हावे, तिहो मास्क लगा हावे करके, त मैं ह एखर ले लगा रथों कि ठंड के दिन म, जाड़ के दिन म, जइसे बाइक वाइक म कहूँ जाबो, सफर करब, त सर्दी पकड़ लेथे, ठंडा ठंडा हवा ह नाक म गुंजरथे, त आपो मन के साथ अइसन ही होथे कि नहीं होय। अउ एहा धूल धक्कड़ ले भी मुंह नाक ल बचाथे। अउ ये चश्मा घलोक रख ले हों, भला आँखी म कचरा वचरा मत घुसी कहिके। त आप मन अइसने अपन सुरक्षा बर, बचाई बर रखथा कि नहीं रखा। त संगवारी हो, आप मन अगोरत रहे होइहा कि मन कहाँ जात हे घूमे ला करके। त हमन आ गे हन हमर छत्तीसगढ़ राज्य के गौरेला पेंड्रा मरवाही जिला के एक ठी सारबहरा गांव म। अउ ए मोहल्ला ला शायद जोंगी डोंगरी बोलथे। त इहाँ ला एखर काम हवे, मैं ह घूमे ला आए हूँ, ए ह घूमे ला नइ आए हवे। त चला एखर काम होले ही त बताबो का काम होवत हवे। ए जगह देख सकत हा, केतका झी काम लेके आ हवे, केतका कन बाइक खड़े हवे। अउ ए जगह ला आप मन पहिली भी देख चुके होइहा, त आज मोरे ह दूसरइया दिन ए इहाँ आए के, घूमे आए के। ए जगह देख सकत हा, पढ़ना लइका मन क्रिकेट खेलत हे ठंड के दिन म। त संगवारी हो, ए दे हमन एई ल लेहे आ रहेन एखर। त ये देख सकत हा, एहर ये SS college of education के झोला, झोला के अंदर म का चीज हे ला अनबॉक्सिंग करत हन, खोलत हन। त इहाँ ला B.Ed, BA, B.Com, BSc, PGDCA, DCA, BCA के पढ़े के व्यवस्था हवे। अउ एहर एखर ड्रेस, मतलब वेशभूषा, पोशाक भी बोलथे। अउ एदे आधार कार्ड एला भुलो डाले रहिस सुरता इहें ला। अउ एहर ओखर का बोलथे, पावती, रिसिप्ट बोलथे, जेन म फीस वगैरह जमा करे तेखर। अउ एहर एखर लाइब्रेरी, पुस्तकालय के कार्ड हे, आईडी कार्ड। अउ एला देखत हन भाई, झोला म का का हवे। झोला म देखात हों आप मन ला, तेमा शायद पुस्तक वगैरह, किट वगैरह भी हवे। देख सकत है, ये सेमिनार कार्यशाला पूरे एखर हवे, के ठी हवे, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, अइसन ही हवे। संगवारी हो, हमन एदे पूरा अपन काम करवा के आगे हन अउ लहुटत रहेन, त अभी हमन रुके हवन कारियाम नवापारा के बीच म। त देख सकत हा, घाम करे हवे, त किसान मन फेर धान लुए डोहारे ला शुरू करे हे, मतलब एदे लुवत हवे। अब बढ़िया घाम ह लागत हवे। अभी गाड़ी म रहेन त ठंडा ठंडा लागत रहिस हे। त आप मन के गांव तरफ कइसन हे, घाम करत हे कि नहीं अभी? अउ आप मन के गांव तरफ धान वान लुआई करत हे कि नहीं करत हे, कि आप मन के गांव तरफ धान लुआई डोहराई सब होगे कि नहीं हो हवे? हमर गांव डहर तो भी बचे हवे, डोहरई बचे हवे, लुआई बचे हवे, कोखरो करपा फंसे हवे। अब बढ़िया लागत हे घाम ह। संगवारी हो, ए दउआ ह देख सकत ह, केतका खुश हवे, नवा साइकिल पागे ह। त ए साइकिल के कीमत बताए हे दुकान ह भैया मन 2600 करके। त देख सकत ह, केतका सुग्घर दिखत हे। ए ह बिना ट्यूब वाले आय, मतलब ट्यूबलेस बोलथे। त आप मन बतइहा, हमर गांव के जेन खरीदे हवे, एखर पापा, दउआ के पापा एदे हवे, बगल म खड़े हवे, पियर रंग के स्वेटर पहिरे हे। त इमन ला सस्ता पड़े हे कि ठीक रेट पड़े हवे कि महंगा पड़ गे हवे, 2600 ह। अउ एदे इमन दुकान हवे। त आप मन के गांव तरफ कइसन ह कीमत चलत हे साइकिल के, जरूर बतइहा। पूरा एखर आगे पीछे ला दिखावत हों आप मन ला। संगवारी हो, एदे मोर संगी हर ऑनलाइन शॉपिंग करे हे, मतलब मंगा हवे। त एह फ्लिपकार्ट तरफ से आहे, पता नहीं का चीज ए, एला खोल के देखत हन। इसे छुए म तो बैग कस लगथे, अब खोले के बाद पता चलही। चला अनबॉक्सिंग करत हन। त संगवारी हो, एदे एला चाकू म काट डाले हन, अनबॉक्सिंग हो गए हे। अब देखत हन कइसन ह हवे। त एला सर जी मन देखत हें और संगी ह बोलत हे कि एह 250 के आय करके, त बढ़िया हे, 250 म कथे। अब एखर पन्नी ला निकालब। बोले में पता चलही कहा कितना बढ़िया है कि। अभी तो सर जी मन देखत हवे खोल के। ठीक है। स्कूल बैग है। हाँ सर जी, प्रणाम सर। ए सर जी। हाँ भाई, 20,000। वही ना 18। बाबा तो सर मान ला दो पैसा से।